मैलहन बाजार में। रिकॉर्डिंग बाय संजय स्टूडियो। मैलहन बाजार में। कौना बतिया के करी हम सपोर्ट हो। अच्छा। के देले बाटे तारा दिलावा में चोट हो। के देले बाटे तारा दिलावा में चोट हो। कौना बतिया के करी हम सपोर्ट हो। के देले बाटे तारा दिलावा में चोट हो। कुली बात तू बतावा विस्तार में। ओढ़निया चोरी हो गइल बा मैलहन बाजार में। ओढ़निया चोरी हो गइल बा मैलहन बाजार में। फूलपुर बाजार में। कौनो कैले रहू गलत फैसनवा का। अरे ना हो ना। कौनो रहे जानू तोहर दुश्मनवा का। अरे ना हो ना। अरे ना होना, अरे ना होना। हम तो जात रही घर सड़क पर से आगे बढ़ के तू तो खींच ले पीछे से पकड़ के बाइक चढ़ के। कौनो कमी बाटे तोहरा विचार में। ओढ़निया चोरी हो गइल बा फूलपुर बाजार में। ओढ़निया चोरी हो गइल बा फूलपुर बाजार में। मैलहन बाजार में। मैलहन बाजार में। कुछ कैले रहू गलत कर नमवा का। अरे ना हो ना। रहू देख ले तू कही के दयानवा का। अरे ना हो ना। अरे ना होना, अरे ना होना। रहे बड़ बड़ हिपिया रखवले जस हीरो बांधी हलस पगाड़िया लेके आपन सीरो। सोनू विवेक वाली बाटे गुनगार में। ओढ़निया चोरी हो गइल बा साहसो बाजार में। ओढ़निया चोरी हो गइल बा साहसो बाजार में।